काहींकि भावुछु एते कथा कहरे तू मोर तोरे साथी रे बीती मो जाऊ रे बाकी जेते समय को कही मु टिके थमी जीव बोली तो साथी रे मोर टिके हाय देखा हब बोली देखा ताते मन मस्थिर होउछि थरे नुहे हजारे थर मन तो प्रेम रे पड़ुछि थरे नुहे हजारे थर तते देखा इच्छा होउछि।